जे हमके बना के ना खइबा वो बड़ा पछतइबा, क्योंकि हम बानी देसी आलू और देसी आलू में कितना स्वाद होला ये सब लोग जानेला अच्छे से। समझ गएला भाई लोग, हमरे बनैया सब्जिया सब तो जानेला कि देसी आलू में कितनी स्वाद होला। काबे देसी आलू बहुत बड़ाई करत बाड़ा अपने आप के बाबू, का बात बा? तू काहे इतना उछलत बाड़ा? तोहरा के लोग थोड़ी ना पसंद करी। तू तो एकदम कोयला के जैसे काल बाड़ा, हम तो एकदम कबूतर जैसे गोड़ बानी, तो हमरा के लोग पसंद करियन। अरे भाई तू तो विदेशी हवा, हम तो देसी हई। विदेशी चीज तो खाए के तुरंत पच जाएला, लेकिन देसी चीज टाइम लगेला, उसी के साथ स्वादिष्ट भी लगेला, इसीलिए लोग हमें पसंद करेला। तो के थोड़ी ना पसंद करी लोग। मैं काला है तो का भइल, दिलवाला है बे। तोर गोरा बा तो का हुआ, तो दिलवाला थोड़ी ना हुआ। ना ना, ऐसा ना हो सकेला। लोग हमनी के पसंद करियन, तोहरा के थोड़ी ना करियन। तोनी कार बाड़न सब, हमनी गोर बाड़न सब। अबे साला चुप चुप, तोहरा के नहीं पता बा? लोगन के गोर और काल से कुछ मतलब ना बा। लोगों के मतलब बा स्वादिष्ट होए से, यानी टेस्टिंग टेस्टिंग।